एम एन शर्मा, गांधीनगर दा रौह्ने आह्ला। होर कदें-कदें लिखी लैना, मनै आह्ली गल्ल कागज़ै उप्पर उतारी लैना। ते डोगरी प्रति मेरा रुझान उसलै शुरू होआ जदूं में अपनी पोस्ट ग्रेजुएशन कंप्लीट करियै पंजाब दा आया। ते फ्ही में लिखना शुरू कीता। पैह्ली जेह्ड़ी कविता मेरी ही, जम्मू दे आले दुआले दे हालात दिक्खियै में मनै दी भड़ास कागज़ा उप्पर कुछ नेह् तरीके कन्नै उतारी, ओह् दस्सन लगा तुसेंगी में। जाग डोगरेआ, तूं कैसी सुत्ते दा? ओह् इक्को बक्खी दिक्खा दा, नित ग्रैह्न तुगी लग्गा दा। हून बी रेहा अगर सुत्ते दा, भिक्ख मंगने ताईं कटोरा मिलना, ओह् बी होना कुसै अपने दा गै लुट्टे दा। जाग डोगरेआ, तूं कैसी सुत्ते दा? तूं भुल्ली गेआ अपने बजुर्गें दी शान, दूर दूर तक जदूं नजरी औंदा हा अपना एह् जहान। रोआ करदियां बजुर्गें दियां तस्वीरां कंधा उप्पर टंगी दियां, नित्त तेरे घरा दियां कंधां ढोआ करदियां। ते हून बी रेहा अगर सुत्ते दा, एह् घर ढेई जाना, खंडर बनियै रेही जाना। साह् लैंदे होई बी बुत्त नजरी आना, तूं ते तेरी संतान। जाग डोगरेआ, तूं कैसी सुत्ते दा? फ्ही कुतै सदियें बाद तैह्जीब दे खोजी ने तेरा थाली पतीलुए उप्पर नांऽ पाना, एह् बी निं पता लग्गना कि तूं पत्ता हा केह्ड़ा बूह्टे दा। जाग डोगरेआ, तूं कैसी सुत्ते दा, तूं कैसी सुत्ते दा, तूं कैसी सुत्ते दा? बाकी मेरी इ'यो प्रार्थना कि डोगरी फोक कन्नै सारे जुड़ो, और एह्दे कन्नै में आखङ कि अपनी मां बोली जिंदा रक्खो, एह् पहचान ऐ। मां जन्म दिंदी, ओह् मरी जंदी, आदमी मरी जंदा, लेकिन मां बोली कदें निं मरदी। हर भाशा सिक्खनी चाहिदी अज्ज दे दौर च, लेकिन मां बोली कदें निं भुल्लनी चाहिदी। कम से कम 5-6 साल तक बच्चे गी मां बोली च समझाओ, मां बोली च पढ़ाओ। जेह्ड़ियां ओह् मां बोली चीजां ओह् सिक्खी लैग ना, उसी खीरले साह् तक निं भुल्लनियां। एह्दी पहचान ताईं सारें गी थोह्ड़ा-थोह्ड़ा योगदान देना पौग। एह्दे कन्नै में तुं'दे कोला इजाज़त लैङ। जै हिंद, जै जम्मू, जै डोगरा।